दव बहुत बारी होरमारिन, एकासे रअदर? एन कुक्तन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना करम डंडी तेंगोन एरा। करम डंडी जे रई इदिन जेटेट अरा पीजीटी गही सिलेबस नू सजका रई, संगे संगे इदिन क्लास 9, 10, 11, 12, बीए, एमए अरा बीएड गही सिलेबस नू हूँ सजका रई, संगे संगे अक्कुन इदिन जेएसएससी सीजीएल गही सिलेबस नू हूँ सजका रई। हाँ, तो देरी मल ननर की नाम करम डंडिन अख़ोत एरा। करम डंडिन एन मुन्ध रागे तेंगोन, अदी ख़ोख़ा अदी गही मने तेंगोन। आगे ना नीम डंडी गही रागेन जोक झोकना गही चिहुट ननके। डंडी गही रागे ई लेखा रई, हाँ। एका जनम देली आयो बड़ी सुंदर, देली आयो बड़ी सुंदर देली। एका जनम देली आयो बड़ी बिपत, देली आयो बड़ी बिपत देली। एका जनम देली आयो बड़ी सुंदर, देली आयो बड़ी सुंदर देली। एका जनम देली आयो बड़ी बिपत, देली आयो बड़ी बिपत देली। ई बेटा जनम देली आयो बड़ी सुंदर, देली आयो बड़ी सुंदर देली। ई बेटी जनम देली आयो बड़ी बिपत, देली आयो बड़ी बिपत देली। ई बेटा जनम देली आयो बड़ी सुंदर, देली आयो बड़ी सुंदर देली। ई बेटी जनम देली आयो बड़ी बिपत, देली आयो बड़ी बिपत देली। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन जोक्चकर हन। हाँ, एरा डंडी जे रई इदिन और किर्तअर बिड़दअर की पाड़नर, मुदा अक्कुन एन निमन ई डंडी गही मने हूँ निंगन तेंगना रई। आंगे ना एन इदिन किर्तअर बिड़दअर की मल पाड़कन, मुदा एन एका बारी पाड़ोन बेचोन, आ बारी एन हूँ एन्देर इदी डंडिन किर्तआ बिड़दअर की दिघा ननर की पाड़ोन, हाँ। मुदा अक्कुन एंगन इदी गही मने तेंगना रई, आंगे ना एन बग्गे किर्तअर बिड़दअर मल पाड़कन, हाँ। एरा डंडी नू जे रई आद विशेषकर अक्कुन ई डंडी नू ईद पता लग्गा लगी का ई डंडी नू ओन्टे बेंजरका कुकोय जे रई आद तंग्है जिनगिन एरर की आद बई का एका जनम देले आयो बड़ी सुंदर, का जनम देले आयो बड़ी बिपैत। तो आद जे रई, आद कुकोय जे रई, आद बई का बेटा, आद तानिम बआ हेलरई का अयंग गो नीन बेटा जनम चिचकी अगम दव और बेटी जनम चिचकी अगम बिपैत। बअना गही कत्था का एड़पा नू गा बेटा बेटी एड़ोर दिम जनम करम होअनर, मुदा बेटी गही जिनगी नाम एरोत तो एन्देर बेटस जे रअदस आस बेंजरका ख़ोख़ा हूँ तंग्है एड़पा नू रअदस। मुदा बेटी जे रई अदिन बेंजरका ख़ोख़ा तंग्है ससुरैर काना मनी और ससुरैर नू काला ख़ने एरा सुखे इन्दा एका बारी कुकोय जे रई आद बेंजा चुंजा मल नंजकी रई, आ बारी अदी गे नैहर नू इवंदा सुखे रई। मुदा बहुत कम खुशकिस्मत कुकोय रअनर नेखय जिनगी नू ससुरैर नू अकय सुखे ख़क्खरई। तो एरा बहुत कम कुकोय जे रअनर आर गे ख़क्खरई, मैक्सिमम बग्गे कुकोयर गे एन्देर दुखे दिम दुखे ख़क्खरी, आ कत्था नुम ई कुकोय जे रई आद ईरी खोजी और बई का अयंग गोनिन बेटा जनम चिचकी इवंदा दव और बेटी जनम चिचकी अयंग इवंदा खिलपैत एड़पा पली दुखे सुखे जिया कया खोड़हा पड़हा आ कत्था नुम आद यैद ननी और चीही और बई का अयंग गो का जनम देले बड़ी सुंदरी, का जनम देले आयो बड़ी बिपैत। एरा नाम एरा ख़ने एन्देर कुकोय गही जिनगी जे मनी एन्देर ननोर। ख़ेख़ेल राजी ता रीत कमचका का कुकोयरिन बेंजरअर की ससुराइर एड़पा काना मनी। और कुक्कोरिन तंग्है जनम करम होचका एड़पा नुम रअना मनी। मुन्दा एरा दुखे रई, दुखेन एन्देर ननोर, मुन्दा अदिन हुरमिन एरर की साहर लाहर की ससुराइर नुम रअना मनी। और ससुराइर नू एन्देर दुखे रई, एन्देर सुखे रई, आ कत्थन कुकोय जे रई, करम डंडी नू तंग्है रागेन जिया उल्ता उरखका कत्थन रागे गही रूपे नू होच्चा और नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू पाड़िया और इन्ना जला नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू ई डंडी जे रई आद सरलग ले कानुम पीढ़ी दर पीढ़ी नमा गे बटरनुम बरआ लगी। नाम इदिन इन्ना जला उज्जनुम रआ चिचका रअदत। तेन घोखदन का नीम डंडी गही मनेन बुझुरकर। डंडी निमा गे दव लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे।